ना ओए ओए रोती है ना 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 भैया कह दी दूसरा शादी करे के भैया कब तक रही हन भौजी आई हन तो बनी सन के संभारी हन। ए बाबूजी मुस्कान ठीक कहतिया भौजी आ जी हन तो दोनों बनी के देख रेख करियन नु और खाना बना के हमने के टाइम से दिहन नु। बाबू तू ठीक कहत रहा। हाँ। बाबू आवेला तो ओकरा के हम समझाई ले देखो मान जाई तो ओकर शादी दोसर कर दिया जाई। हाँ बाबूजी बबनी बहुत रोत ये ले जाई पंखा चला के एकरा के सुता दे जा जा बाबू आवता तो बात कर ले। और भैया के है ना तो बैठ जा भैया का बात हो बाबूजी। बाबू हमनी के तहरा के यही खातिर बोलौनी हसन देखो तहार छोट छोट लड़का बड़े सन हमनी के पूरा आदमी राय कोनी हसन कि तहार एगो दोसर शादी हो जाओ जौन की औरत दोसर की आई तारा लड़कन के देखभाल करी बुझल का रे बाबू सही कहते नु। हाँ भैया तू शादी कर ल। हाँ भैया तू शादी कर ल बाबूजी ठीक कहतनी। बाबूजी हम शादी नहीं कर सकत का बात करता रह तार छोट छोट लड़का बड़े सन ओकनी के लालन पालन के करी। हाँ भैया बाबूजी सौतेली माँ बहुत क्रूर होली सन शादी कैला के बाद अगर सौतेली माँ बच्चन पर अत्याचार करे लागल तो हम तो अपने आप के कबो माफ ना कर पाए। बाबू हर सौतेली माँ एक तरह के ना होली सन तू शादी कर आगे जौन होई तो देखल जाई। हाँ भैया बाबूजी ठीक कहते रह तू शादी कर ल। प्लीज भैया शादी कर ल अब बाबूजी के बात मान जा। ठीक बा जब सब केहू के यही विचार बा तो हम शादी खातिर तैयार बा। ठीक बाबू तो मान गई। हाँ अब हम लड़की वाला के लगे फोन करतनी आ काल्हे बाबू के शादी हो जाई ठीक बा। हाँ। वो मंदिर में हो जाई। हाँ हेलो प्रणाम प्रणाम देखी ना बबनी के शादी हमारा बाबू से हो जा बाबू मान गई बा शादी करे खातिर तो 5 दिन काल है मंदिर में शादी हुई थावे मंदिर में ठीक बा। हाँ हाँ तब ठीक बा प्रणाम प्रणाम मान गई हलू काल है शादी हो जाए ठीक बा। चले के सब तैयारी कर जा। चलो बबनी अपने भौजाई के ले जा। ठीक है बाबूजी जा बबनी ले जा तू जा बाबू जा चलो। अरे बेटी माई हो हमरा के मरिया जन माई हम जन कहबू तौन करे माई। बेटी तू हमरा से मत डेरा तार पहिल की माई से भी ज्यादा हम तारा के प्यार करम। माई हम तो सुन ले रनिया कि सौतेली माई बड़ी मारे लीलो। हम तारा लोग के इतना प्यार करे कि तारा अपन माई के याद ना आए। चला खाना खियाई तारा के। आई लाइला दूध ला दूध ला। ए भौजी हाँ? दो पानी के बना तनी हां लेतिया ना ना मत रो। बेटी खाना खा बुखार बड़ू ना बहुत। काम हो सब ठीक। देखला बाबू तू कहत लो कि सौतेली माँ बहुत खराब होली कहत बकरी के कितना लाड़ प्यार से खिया रहल बिया। बाबूजी हमार सोच गलत होला हर सौतेली माँ एक जैसा ना रही। भैया फौजी में तो हमारा साक्षात सीता माई नजर आवते रही। ठीक बा चलो कुछ खा ला। चल हो जा। भाई रुको जाना हॉस्पिटल में हम कंपाउंडर के काम करेले वही मेरा औरत गई है ओमे नसबंदी करा लेली है। अब लड़का पैका ना होइए सन का
नसबंदी करा लस ये ऐसा काहे कैलस ये हमरा तो कुछ समझ में नहीं क्या ठीक बा तू जा हम जाते नहीं घर तक पूछते हैं जा नौकी भौजी आयल बिया उ साक्षात लक्ष्मी के अवतार बिया। हाँ बाबूजी देखो तो छोटकी अमीरा कितना प्यार करते रही। हाँ उहे न बात बा। हाँ बाबूजी का हो कहाँ भी आई कौन रंजनवा अरे का बोलाई तो ओकरा के का भइल बते हो? बहुत गलत काम कर लिया बाबूजी बहुत कम। ए बहू जल्दी हने आओ तो का भज अरे का कुछ बताई बोलाई पहले बाबूजी बहू जल्दी हने आओ तो आ गई नी बाबूजी। हने आओ जल्दी बाबूजी। हाँ तो मिले का भइल बा बताओ तो बाबूजी पूछिए कैसे कि नसबंदी काहे करल सिया काहे करल लइका ना चाही। अरे बहू तू ये का कहलू बा नसबंदी काहे करा देलू बहू। भौजी ई तू का कइलू। बाबूजी भगवान हमरा के लक्ष्मी जैसन दू बेटी दिले बानी हम एकनिए के देख के पूरा जिंदगी अपन बिता दे। अब हमरा लइका का होई जौन भी हम कैले बानी सोच समझ के कैले बानी बाबूजी। हम ये लोग के पढ़ा लिखा के बहुत बड़ा आदमी बनाए बाबूजी हमारी ये एगो ख्वाहिश बाटे। भौजी अगर तारे जैसन तो हर घर के मिले तो हर घर स्वर्ग हो जाए भौजी। मान गई तरह के भौजी हम जौन भी काम कैले बाड़ी बहुत सोच समझ के कैले बाड़ी ऐसे ही करा के तू डांटो मत। बाबूजी इनका खाने में मेहरारू पाके हम धन्य हो गए। काश ये दुनिया के हर सौतेली माँ इनके जैसा रहती तो लोग सौतेली माँ से कबो घृणा ना कर। बात बा तो चलो लो खाना ठंडा हो तो ही खाना खा लिया जाओ। भाई लोग के प्रणाम। भाई लोग ये वीडियो हमनी के एगो मैसेज समाज में मैसेज देवे खातिर बनौनी है। काश सौतेली माँ इनका जैसन होती जौन की सौतेली माँ के नाम को बदनाम ना हो। हाँ और ऐसा होती तो सौतेली माँ के नाम ये दुनिया में ये समाज में कबो बदनाम होला। तो हमनी के बनावे के मेन मकसद ही बा ये भी ये वीडियो के देखत हो अगर दोसर शादी हो जाता हो लड़की के तो जौन लड़का पहले के बरस ओकरा के जे तरह ही प्यार दे लिया ओकरा से डबल प्यार देम तब हमनी के ये वीडियो बनावे के मैं अपना के आप के गर्व महसूस करम सन सफल समझम सन। जय जवान जय भगवान सब के इनकरा लेखन पतो देश माई देश।